इब तो भाई सांस चढ़े हैं। दिखे है 3 महीन्यां लग और देही जमा नू रगड़ के बगाणी पड़ेगी। बेरा, कै डिप्स मारी मन्नै? मन्नै कोनी बेरा। और मन्नै तू आड़ै बाल की ओट करण खातर बैठा राख्या है? जै आज मन्नै कै डिप्स मारी है या बात नहीं फैलाओगे तो तड़कै इन तै फालतू डिप्स कुकर मारूंगा मैं? तड़कै डिप्स नहीं, हम भी तेरै मालिश मारदे पावांगे। प्रैक्टिस करण का कोए तरीका होया करै। तेरे की ढाल थोड़ी है, सवेरे पहलां आँख खुलदे एक साथ मंड ज्या। गरम होके न प्रैक्टिस मारया करें। महीना हो गया तन्नै प्रैक्टिस करूंगा, प्रैक्टिस करूंगा, म्हारे कानां में राध और गेर दी। आज जाके मुश्किलां 10-15 डिप्स लागी सै, इन्नै तू अखबार में कढवाण नै हो रह्या सै। के कही? मुश्किल तै 10-15 ही डिप्स लागी हैं। मन्नै 1 घंटा हो गया, ज्यूकर आखड़िया में सवारी कूद्या करै, नू कूदे नै। देही का जमा नू रबड़ बणा के गेर राख्या है, कदे नू हूँ, कदे नू हूँ। अर ऊं तो तेरी गलती कोनी, तन्नै गिणती ए 10-15 लगावैं हैं तो तू 10-15 ही बतावैगा। आज तो थारे पे गलती होगी है, पर आगे ध्यान राखियो, जै थारे पे एक जणे पे कट्ठी डिप्स नहीं फैलाई जा नै, तो दोनुआं नै आधी आधी फैलाणी है। जै आज थम ही ढंग से डिप्स फैला ल्यो ना, तो डिप्स मारण का एक नया रिकॉर्ड बणना था, नया। ठीक सै पहलवान साहब, इबे तो भतेरा टेम पड़्या है, आज कायदा ल्या के सीख ल्यांगे गिणती। छकड़ा भाई, जब हम ही कहा करदे तन्नै प्रैक्टिस करण खातर, जब तो तू हमनै 5 रुपये आला कुरकुरा की ढाल पाड़न भाज्या करदा। इब यो एकदम तै तेरै प्रैक्टिस करण का भूत कुकर बड़ गया? थम ही मन्नै जब प्रैक्टिस करण की कहा करदे ना, जब तो मेरे में ज्यूकर यो मुर्गी फार्म सड़्या करै, नू हंगा सड़्या करदा देही में। कोई अर्थी ठावड़ा माणस नै भी मैं दीख जाया करदा नै, वो भी अर्थी नै नीचे टेक के मेरे पायां में आके माथा टेक्या करदा। अर इब यो कोरोना आला सुआ लाग्या पाछै मेरे में कमजोरी आगी। इस बात का बेरा पाट्या पाछै कोई किमे मन्नै थापदा ए कोनी। जी में आवै होए ड्राइंग आला मास्टर पाक के नै मेरे गालां पै आंगली छाप दे है। अच्छा, इब आगी म्हारै समझ में। तू गाम आळां नै पीटण खातर देही बणावै है। एकला गाम आळां के नहीं, इस इलाके में जो भी मेरे तै नहीं डरदा, उन सब के मेरे नाम का डर मैं इतना भीतर बाड़ दूंगा, जो किसे डॉक्टर की दवाई लेण तै नहीं, बस आगला जन्म लेण तै लिकड़ेगा। थारे कारण मेरे नाम की चमक जो फीकी पड़ी है ना, वा चमक मन्नै फेर ल्याणी है। झूठा आरोप ना लावै छकड़ा भाई, हम ही नै के कर दिया? डट आड़ै डट। थम ही किम्मे कोनी करदे, इसे बात का तो रोणा है। मेरै आगै नू अकड़न लाग रह्या है, ज्यूकर जाड्डे में मरोड़े माणस की लाश अकड़्या करै। गाम आळे मेरे तै भूंडी भूंडी गाल बकै हैं। जब थारी इस अकड़ में पंचर कुकर हो ज्या सै? मेरै हाथ लगदे ए, ज्यूकर कुत्ते जेर पर टूट के पड़्या करै नै, थम ही भी नुए टूट के पड़ो नै, तो मेरे नाम की इसी भूंडी बिरान माटी नहीं होणी थी। जाओ, सेठ आळी दुकान में तै मेरी देही बणाण का सामान ल्याओ। जाओ। सारे रपिये तो तन्नै गुट्ठी अर चैन बनवाण में लगवा दिए, इब रपिये ती बच कोनी रहे, उधार में वो सामान कोनी दे। वो गुट्ठी अर चैन नै मन्नै शौक में कोनी बनवाई, मन्नै देखदे ए लोगां कै नू हो ज्या, अक भाई कै तो यो बड्डा बदमाश सै कोई, अर कै पीसे आळा है, ज्यां तै बनवाई सै। सेठ कै जाकै नै नू कह दियो, अक छकड़े भाई नै सिर्फ 2 दिन की उधार में सामान मंगवाया है। पुराणे टेमां के टॉप के बदमाश की इतनी तो मानेगा। 2 दिन पाछै कौन सा बैंक पाड़ के रपिये देगा? रपिये क्यां नै देणे हैं, दुकान बदल देंगे। भतेरी दुकान है गाम में, जै 2-2 दिन की उधार करांगे ना, तो भी कई महीने लिकड़ जाएंगे। अर इतणे फेर मैं ठाडा हो जाऊंगा। फेर जै कोए से नै मेरे पै रपिये मांग लिए, तो मौत तै न्यारा देण नै मेरे धोरै किमे नहीं है। जाओ। इतणे नू करूँ, थोड़ी और प्रैक्टिस कर लूँ, सामान आंदे ए खा जाऊंगा, फेर लागेगा देही में। तेरे ती कै बार कह ली, म्हारै धोरै रपिये नहीं है भरण नै। अक किते तै नहीं टूट लेवै, इतना आण की टाल नहीं करै तू। देख लो साहब, जब भी आऊँ मन्नै यो जवाब मिलै है, पांच लोन ठा री है अर किस्त एक भी कोनी भरती। पाछली गेड़ तो ताता चिमटा लेके मेरे गेल पड़ ली थी, वो तो शुक्र सै ठंडा होया पाछै मैं इसकै थ्याया। हाँ भाई। जब किस्त भरणी बस की नहीं थी, ते इतने लोन लेणे जरूरी थे के? हैं? चल बैठ गाड़ी में। काल ए गई थी जी शहर में तो, इब कोई भी काम कोनी, के करूंगी जी गाड़ी में बैठ के? मैं सवारी आली गाड़ी ना ले रहा, तेरे कैसे मुजरिमां ने पकड़कर चौकी में ले जाया करूं, ठीक? मैं कोनी जाऊं जी चौकी में, मन्ने के इसा माणस मार राख्या है? माणस मारण में भी के कसर छोड़ राखी सै साहब? किस्त लेण आऊं जब या मारण भाजै सै, अर किस्त ना लेके जाऊं तो मैनेजर जाड़ा का बीच में देण नै होया रह है। जे इसा ए मरण तै डर लागे है, तो क्यूं तीसरे दिन किस्त मांगण ना आ जाया करे? तेरे तै कै बार कह ली, होंगे जब भर द्यांगे। तीसरे दिन नहीं आऊंगा तो महीना आले दिन 15,000 रुपये क्यूकर आवेंगे मेरे खाता में? ड्यूटी तो करणी पड़ेगी। होवेंगे जब देंगे, या बात तो लोन लेण तै पहले कहणी थी, जब तो बिना गलती के हाथ जोड़े खड़ी थी, अक लोन दुआ दे, तेरा भला होगा। बस रे, तेरे कहे तै बात बनती तो काल जो ऊपर के कमाए थे उसका पेट्रोल घलवा के मेरा आड़ै आणा जरूरी था, हैं? सुणो मैडम, बैंक की ओर तै दोयां की शिकायत आ रही है अर वो दोनों मुजरिम पैग मारण के टाइम तै पहल्यां चौकी में ले जाणे बहुत जरूरी सै, ना तो बड्डा साहब एकला ए बोतल ने रिताई पावैगा। चलो बैठो गाड़ी में। बिठा तो तन्ने दूंगी घरां, तेरी या वर्दी उतरवा के। तन्ने बेरा नी, जब कोई लुगाई पकड़ के ले जाणी हो तो लेडीज पुलिस गेल्यां होणी चाहिए। जे लेडीज पुलिस होती ना, तू आगे पावै। अर घर तै लेके चौकी ताईं डंडे ई ढाळ नहीं रुकते, ज्यूकर चंडीगढ़ आली बस नहीं रुक्या करे। अर दूसरी बात, लेडीज पुलिस तै इसे इसे केसां की नहर आले पाणी तै भी घणी बाट देख्या करे। इब तक आज तै गाड़ी में बैठ ले, जे सांझ नै घरां आणा है तो। चल। मेरा लोग कोनी जी घरां, एक बार उनने तो आ लेण दो। ओहो, तेरा घर आला के तेरी जांदी के टायर सड़ावैगा, हैं? उड़ै चौकी में आ जागा। जो आज नाके पे दिहाड़ी नहीं बणी है ना, वा दिहाड़ी लेके। तावली बैठ, दूसरी और ल्याणी है। छकड़ा भाई। डरै ना छकड़ा भाई, हम ही हाँ। अच्छा, थम ए डराओ हो अर फेर नू भी कहो हो के डरै ना। आज आली प्रैक्टिस तै मेरे में कितना हंगा बण्या है, वो तो दिखाणा ही पड़ेगा थारे तै। हरामखोरो, कान के धोरै आके नै आराम तै बोल्या करें। इसा मैं थारे तै 2 किलोमीटर दूर कोन था, जो मेरे कान में इतना करड़ा रुक्का मार्या। कालजे कै हाथ ला के देख, हाथ ला के देख, इब भी नू करण लाग रहा, अरे बचा ले, बचा ले। डरा के मारण तै अच्छा मन्नै जेळी गंडासिया तै मार दो, जेळी गंडासिया तै। बदमाश बिरादरी में नू तो हो जाएगी अक भाई छोरा शेर बरगा था, जमा लड़ के मरया है। ठीक सै भी, आगे इसी गलती कोनी करां, खबर ए इसी ले आए हाँ, जोश जोश में मंदा कोनी बोल्या गया। हाँ, थम ही आराम तै क्यां नै बोलो थे, कान का पर्दा तो मेरा पाटै रे। मन्नै थारे तै काजू, बादाम, अखरोट ल्याण की कही थी, अर ये चौधरी साहब खबर ल्याए हैं, जणु मैं आड़ै अखबार छापण की मशीन ला रह्या हूँ। थारी इन्हीं हरकतां की वजह तै तो मन्नै थारा चून सा उसणना पड़ै सै। छकड़ा भाई, टुच्ची मुच्ची खबर कोनी, जो हम सोच रहे हैं ना, जै तन्नै नुए कर दी ना, तेरा नाम उल्टा ही आसमान में टंग जाएगा। नाम नाम नै नी, मन्नै थारा ढंग देख के नू लागै है, थम ही मन्नै भी आसमान में टांगोगे। छकड़ा भाई, तू इब के म्हारे पे भरोसा करके देख। करया था थारे पे भरोसा, मेरे नाम की किश्ती ही डबो दी। अर इब दोबारा तै फेर मन्नै नंबर 1 बदमाश बणन की सोची है, जब फेर थारे पे भरोसा कर ल्यूं। क्यों भाई, इसा मैं थम ही नै जमाए खानदानी पागल ला लिया? छकड़ा भाई, हमीं नै जो करया था, हम इब भी शर्मिंदा हाँ। हमीं नै बस गलती सुधारण का एक मौका दे दे। के कही? शर्मिंदा हो? जै थम ही शर्मिंदा हो नै, जब मैं पिट पिट के आया करदा, जब थम ही मुर्गे अर दारू की पार्टी कर करके कोन सो रे। हाँ? थम ही मेरे पे गलती सुधारण का नी, मन्नै निपटाण का मौका मांगो हो। छकड़ा भाई, तेरे तो हो रहा है बहम, अर बहम की दवाई कित्ते कोन मिल्या करदी। जै हमीं नै तू ए निपटाणा हुंदा, तो मौका की के जरूरत थी, हमीं दो ए बहुत सां। छकड़ा भाई, एक बार फालतू बातां नै भूल के म्हारी खबर सुण। गाम में तेरी उल्टी ए इतनी हवा हो जाएगी, गर्मियां में कूलर पंखे भी बंद करणे पड़्या करेंगे। जै याए बात सै नै, तो बता भी खबर। मैं भी इन गांव आळां नै दोबारा मेरे पायां में पड़दा देखणा चाहूँ हूँ। सुण भी, एक पुलिस आळा गाम की दो लुगाइयां नै पकड़ के ले जाण लाग रह्या है। के हो गया छकड़ा भाई, नू क्या देखण लाग रह्या है? मैं नू देखूं हूँ, थारे तै मन्नै मेरा भला करण का एक मौका और दिया था, अर उसका भी थमनै रुपया हा खो दिया। एक होया करै मूरख, एक होया करै महामूरख, अर एक होया करै फद्दू। वो हो थमी। पुलिस आळा गाम की लुगाइयां नै पकड़ के ले जाओ है, इसमें मेरा के फायदा होगा? इस बात का तो हमनै बेरा है, पर तू उन्नै छुड़वा लेगा जब तो तेरा फायदा होएगा। कुकर? कुकर के, जै तू उन्नै छुटवा ल्याओगा नै, तो सारा गाम में तेरा जिक्रा होएगा के छकड़ा भाई नै गाम की इज्जत चौकी में जाण तै बचा ली। सारा दिन गाम में तेरा ए जिक्रा रहोगा के छकड़ा भाई कितना ए कुत्ता कमीना हो, लुगाइयां खातर अर गाम की इज्जत खातर पुलिस गेल्यां भी भिड़ गया। गाम में तू उल्टा हीरो बन जाएगा, लोग तेरी इज्जत करण लाग जाएंगे। अर फेर भी जै एक आधा तेरे गैल उल्टा बतलावैगा, उस खातर तू प्रैक्टिस करने लाग रह्या है। चलो भी। ओ डटो, डटो, डटो। एक बार मैं मेरा बदमाशी आळा लुक तो ले आऊं। इन लत्यां में तो नरा पराळ के गैरे लाणिया लागूं हूँ। डटो। लिया छकड़ा भाई। हाँ, के बात सै? गाड़ी आगे क्यों उड़्या सै? गाम की बहुआं नै छुटाण खातर। ओए, थमी गाड़ी में तै नीचे उतर ल्यो। इब थमी नै डरण की कोई जरूरत नहीं है। इब मैं आ गया हूँ। इतना तगाजा गाड़ी में बैठते हाणी ना करया, जितना उतरते हाणी करया है। भीतर हो ल्यो, मेरे कहे बगैर आंगली भी मत काढ लियो गाड़ी तै बाहर। हट! हाँ भाई, तू इन्नै गाड़ी में तै उतरण के कहणिया कौन सै? किते का मंत्री सै, डीसी सै तू? बताइयो रे एक बै, कौन सूं मैं? छकड़ा। छकड़ा का आगे भाई लाण खातर कोई बाहर तै लेणा पड़ेगा के? 8 साल हो गए थमी नै मेरे गैल रहंद्या नै। मेरा सही परिचय करवाणा, इतने साल और मेरे गैल रह ल्योगे ना तो भी कोनी आवै थमी नै। आदमी का परिचय इस ढाल करवाणा चाहिए, नाम सुणदे ए आग लगा जाड्डा, आग पे बिठा ले तो भी कोनी उतरे। कह दी छकड़ा, जणू जेर गेरण की दवाई का नाम लिया है। इंस्पेक्टर, मैं सूं इस एरिया का टॉप बदमाश, जिसका नाम सुणदे ए लोगां के कान बहरे हो जाए हैं। मेरे नाम में इतनी पावर है, अर तू नू सोच के देख, मेरे में के हाथियां का बल होगा। मेरा नाम है छकड़ा भाई। इतना सा नाम बताण में इतना टाइम ला दिया। सुन रे, इस एरिया के गुंडे बदमाशां नै चौकी में ले जाके गंडासे आळी सानी तै भी ना काट्या करूं, ठीक? के नाम है मेरा? अंग्रेजी आवै है? ये ताती होगी। रणजीत। ओए, नू करो फिर तो गाम के सारे गंडास्यां नै बेच द्यो, उन तै भी नान्ही सानी काटणी आ लिया। चरणजीत सिंह, आज पाछे इस्से के गैरे लाया करांगे। ओए, घणी हंसी आवै के? हैं? जै अपणा भला चाहो ना, तो आड़े तै लिकड़ जाओ। अरे ढाल लिकड़ जाओ, जणू कदे आए नहीं थे। मेरे काम में रुकावट करण के जुर्म में जो गिरफ्तार कर लिए गए ना, तो कपिल शर्मा का शो दिखाए पाछे भी हंसी नहीं आओगी। समझ गए होगे, डरणा नहीं है। यो थमी नै आड़े तै डरा के नै मन्नै एकले नै पीटण के चक्कर में है, पर इसनै नू कोनी बेरा, थमी मेरे इतने वफादार हो, इतनी वफादार तो लुगाई भी उसके लोग की कोनी होंदी। इंस्पेक्टर, ज्यादा डायलॉग बाजी करण की तो कोई जरूरत नहीं है, सीधी ही बात सै, इन लुगाइयां नै छोड़ दे। क्यों छोड़ दे लुगाइयां नै? इसी के थारे तै ठा के ल्या रहे हां। तू कौन है रे? आरे में बुंदोड़ी शकरकंदी बरगा। मैं किस्त लेणिया। तू किस्त लेणिया है ना? तन्नै एक ओड़ नै ले जाके नै अर गोडियां नीचे दे के नै, जो तेरी किस्त रह रही सै अर जो तन्नै लेणी सै, वो सारी किस्त भर द्यांगे। फिर 4-5 महीने किसे का किस्त मांगण नहीं जागा, समझ गया? हाँ, समझ गया। शाबाश। मन्नै जो बदमाशी के गुर सिखाए थे ना, वो समझ में आण लागे। उस्ताद जी अर इंस्पेक्टर दोनों बात करण लाग रहे हैं, फेर तन्नै बीच में फांसले ठोकण की के जरूरत सै? बस, बस, बेरा पाट गया। जो गुर सिखाए थे ना, वो तेरै भी समझ में आण लागे। इब इसनै और ना धमकावै, नहीं तेरी बोल्ली तो लठ बरगी सै, इस पै कोनी उठै। ओ छकड़ा, तेरी बकवास सुणते घणी आण हो ली सै। इसा ना हो, इन्नै छुटवाण के चक्कर में तेरा कुर्ता सा ना हल जा। मैं भी तेरे तै याए बात कहूँ हूँ, कदे इन्नै चौकी में ले जाण के चक्कर में तेरे फूल गंगा जी पहुंच ज्यां। इसका मतलब कोनी मानना तू? मान गया तो मन्नै छकड़ा भाई कौन कहवैगा? गाम की बहुआं नै ठा कै नै तू चौकी में ले जाण लाग रह्या, मानण की बात है या? जब लग छकड़ा भाई जिंदा है नै, गाम की बहुआं नै चौकी में ले जाकै उनके आत्मसम्मान नै ठेस कोन पहुंचण दूं। लग पहले तेरा जी काट। राडेरा, मकोड़ा, राडेरा, सिरे कट गए, मकोड़ा। तू घंटे का बदमाश है, हैं? तू तो बदमाश का थूक भी कोनी, अर असली बदमाश है ना, पुलिस गेल्यां उलझै ही नहीं। अर तू कानून नै कानून का पालन करण तै रोकण लाग रह्या है। चाल, चाल चौकी में, अर जो कसर रहगी ना, उड़ै पूरी करूंगा। हैं? सा करड़ा करड़ा लखाण लाग रह्या, मोरा करेगा। अरे, बैठ, बैठ। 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 इधर हो ले। बण रह्या था डॉन। चुप चाल। इंस्पेक्टर साहब, आपकै आगै हाथ जोड़ां हां, म्हारे उस्ताद नै चौकी में ना ले जाओ। और इन्हें मंडप में लेके जाऊं, हैं? अरे न्यू शुक्र मनाओ के चौकी में ले जाए तो बात बन जाएगी, ना तो काम तो सीधा जेल में ठोकण के कर रहा है। साहब, इसकी दवाई चाल रही हिसार तै। इसी भोली भोली हरकत कई बै कर दे यो। घणी बदमाशी की फिल्म देख रह्या है, उनका असर पड़ रह्या है इस पै। जाए तो यो अपणा आप नै बड्डा बदमाश समझै है, आराम आराम तै ठीक हो जावैगा जी। अर ऊं भी आपनै इसकी गलती की सजा इसकै मार के दे दी। ल्यो खर्चा पाणी। छकड़ा भाई, साहब तै न्यू कह दे, गलती होगी, आज पाछै कोनी करूं। बोल्या नी जांदा तो नाड़ ला के कह दे, कोनी करै ना आज पाछै गलती। ले भी उतर, क्यों भीड़ कर रहा है? इन लुगाइयां नै भी छोड़। ठीक हो भाई, कितना साचली दवाई चाल रही है, फेर लुगाइयां नै छोड़ण की बात कर रहा है। समझा लियो इसनै। इब कहते मेरे तै पैसे देण तै थे के, वकीलां तै पैसे देण तै भी नहीं छूटेगा। इंस्पेक्टर है, मन्नै तेरे तै डरदे नै तेरे पै हाथ कोन ठाया, या बात ना सोचे तू। मैं तो अपणा आप नै आजमासूं था, अक मैं कितनी मार खा सकूं हूँ। यो भी एक बदमाशी का गुर है, अर इसतै फालतू तू मेरै मार नहीं सकदा। पहले सांस कोन उतरे हैं तेरे। देख्या मकोड़ा, मैं छकड़ा भाई नै छुटवाण तै ठीक नाटूं था नै। जै आप ही इसनै छुटवा दे अर नै, तो यो आप ही नै न्यू कह के पीटै रे, अक मैं क्यों छुटवाया, मैं तो अपणे आप नै आजमासूं था। इब कौन सी Z plus सुरक्षा मिलगी थम नै? पिटूं तो इब भी गा। जितना मैं बदमाशी में आगे बढ़ण की सोचूं हूँ ना, मन्नै पिटदे नै छोड़ के नै, उतने पाछे भाजैं हैं। इंस्पेक्टर, गाम की इज्जत नै चौकी में ले जाण कोन द्यूं। तेरै या बात जितनी तावली समझ में आवैगी ना, उतना ए तावला तू सुरक्षित घरां जावैगा। इंस्पेक्टर, म्हारा उस्ताद इब फुल फॉर्म में आ गया है, सब क्याहें नै रगड़ के गेर देगा। जै इब तू इसकै दुबारा मारेगा नै, तो हम ही खड़े खड़े कोन देखां, तीन जणे सां, समझ जाइए कौन किसकै मारेगा। इतना समझौता करण में फायदा है, अर चार पांच पुलिसिया नै ल्या के इननै तो फेर देखूंगा। देख भाई छकड़ा, चाहे 100 जणे हो अर खाकी पहणिया चाहे एकला हो, फेर भी नहीं डरया करता। अर रही बात इन लुगाइयां नै छुटाण की, समझौता कर ले। साहब, यो के करो सो? किस्त कोनी भर राखी। जै न्यू छोड़ोगे ना, तो मैं आपके ऊपर शिकायत करूंगा। अरे, लोन नै तो भरवाणा होगा, भरवा दूंगा। न्यू बता, कै किस्त नहीं भर राखी? लोन लिया जब तै आज लग 18 किस्त आ ली, अर एक भी कोनी भर राखी। ये 18 की 18 भरवा दूं, फेर तो राजी हो जाएगा, आगे की आगे देख लेंगे। ठीक सै जी, भरवा दो। इतनी किस्त तो इब लग किसे नै भी कोनी भरवाई है। इतनी किस्त भरया पाछै मैं मैं नहीं, मेरा मैनेजर भी राजी हो जाएगा मेरी मेहनत देख के। हाँ छकड़ा भाई, 18 किस्त भर के इन लुगाइयां नै अपणे साथ ले जाणा चाहवै सै, या फिर मेरे गेल्या हाथापाई करके एक हफ्ते के भीतर मेरे हाथां तै एनकाउंटर में मरणा चाहवै सै? देख इंस्पेक्टर, मन्नै बदमाशी आली लाइन में चालणा है लांबा, अर यो काम पुलिस गेल्या दोस्ती करके हो सके है। रपिये तो मेरे पै सैं कोनी। ले, या चैन पूरे 1.5 तोल्या की है। 18 किस्तां के रपिये काट के नै बाकी बचे वो तेरे। आगे तै मेरे कामां के बीच में पुलिस नहीं आणी चाहिए। सै तो असली। चलो उतरो, थारा जमानती आ गया। चैन गई अर इसकी चिंता में इब नींद भी जागी। ओए, न्यू करो, पकड़ो इन्नै, पकड़ो। जाण दे, इन्नै पकड़ के के करेगा? इन्नै जा पाछै सारा गाम में तेरी वाहवाही हो जाएगी। नू धन फूक के मन्नै अपणी वाहवाही कोनी करवाणी। मन्नै अपणे लठ के दम पे वाहवाही करवाणी है। मेरे किमे और बात ध्यान में आगी। जाओ तावली पकड़ के ले आओ इन्नै, पकड़ो। हे भगवान, छगड़ा भाई, तन्नै बेरा भी है तू के करण लाग रह्या है? जब गाम नै बेरा पाटेगा कि तन्नै गाम की बहू पकड़ ली, फिर तेरा के हाल होगा? जै हाल की चिंता हो नै, तो गाम में रह के नै मैं दिहाड़ी मजदूरी कर ल्यूं रे। इतना खूंखार बदमाश कोनी बणूं रे। चलो रे, देखांगे कै एक दिन इनके हाथ की रोटी खाणी अपणी किस्मत में लिख राखी है। चलो। छोड़ द्यो, मैं नू कहूँ मेरा हाथ छोड़ दे।